द सिंधुवर्ल्ड.com की पेशकश। सिंधी अखर खजानो 169। अॼु जा सिंधी अखर आहिनि किताबड़ी, किताबड़ी, धदको, कड़को या ओचितो वधणु, वर, बख़्शिश या दान, अनाड़ी, ॼट, वाहिणी या बदफज़ीलतो, डिघी जूती, फ़ाइदो या बूट। साॻिए अर्थ वारा अंग्रेजी ऐं हिंदी अखर। कंहिं समय फिल्मी गाननि जूं किताबड़ियूं बि छपजंदियूं हुयूं। शेयर मार्केट में शेयरनि जे अघ में धदको पैदा करण वारी लाही चाढ़ी आम ॻाल्हि आहे। टीम TSW जी सिंधी भाषा वाधारे जी कोशिशुनि में सहयोग ॾियण लाइ तव्हां बेहद घटि ख़र्च ते हिकु वीडियो स्पॉन्सर करे सघो था। गुरुअ जो बख़्शिशी रूपी ज्ञान दान कंहिं वर खां घटि न थींदो आहे। ॼट ई त बदफज़ीलतो हलंदो। बूट पाइण जो फ़ाइदो इहो आहे जो सॼा पेर ढकिजी वञनि था, सिंधियत सुहिणी रहे।